अस्सलामुअलैकुम, वेलकम टू प्रोमोट्स इन यूट्यूब चैनल। मां आया दीपक। अज जो पांचो टॉपिक मैस्कुलिन एंड फेमिनिन जे बारे में आए। मैस्कुलिन मीन्स मुज़क्कर एंड फेमिनिन मीन्स मोनस। मैस्कुलिन मतलब छा है मुज़क्कर, फेमिनिन मतलब छा है मोनस। को शुरू कयूं था पांजो अज जो टॉपिक। तव्हांजी स्क्रीन ते हिकिड़ो चार्ट नज़र अचे पियो जंहिंजा ॿ पोर्शन ठहियल आहिनि। फर्स्ट पोर्शन जी हेडिंग ॾिनल आहे मैस्कुलिन, सेकंड पोर्शन जी हेडिंग फेमिनिन। मैस्कुलिन मीन्स मुज़क्कर, फेमिनिन मीन्स मोनस। हाणे हिन में कुछ वर्ड्स लिखियल आहिनि। नंबर 1 ते लिखियल आहे मैन। मैन छा थियो? मैस्कुलिन मीन्स मुज़क्कर। हुन जो फेमिनिन छा थींदो? वुमेन मीन्स मैन जो मोनस जेका हूंदो उहो वुमेन थींदो। मैन छा आहे? मुज़क्कर आहे। हाणे सेकंड नंबर ते जीअं लिखियल आहे डॉग। डॉग छा आहे हिन में? मैस्कुलिन मुज़क्कर। हिन साम्हूं हुनजो फेमिनिन लिखियल आहे मीन्स हुनजो मोनस लिखियल आहे बिच। आई होप तव्हांखे हर शइ समझ अचे पई जेका मां ॿुधाई आहे। कुझु बि कंफ्यूजन हुजे तव्हां ज़रूरु पुछिजो। थर्ड नंबर ते लिखियल आहे टाइगर। हुनजो छा थियो? टाइग्रेस। बॉय गर्ल, अंकल आंटी, फादर मदर, ब्रदर सिस्टर, फादर इन लॉ मदर इन लॉ। For more masculine and feminine, check out the link in description. त अॼु जे पंहिंजे टॉपिक में असां तव्हांखे ॿुधायो त मैस्कुलिन एंड फेमिनिन छा आहिनि। बिल्कुलु ईज़ी शइ आहे इहो। ऐं हिकिड़ी ॿी शइ ॿुधायां त सिर्फ़ु वीडियोस सां माण्हू प्रॉपरली नथो सिखी सघे को बि शइ हिकिड़ी सही तरीक़े सां। त महिनत तव्हांजी पंहिंजी बि हूंदी हिन में। मां हिकिड़ी रिक्वेस्ट थो कयां तव्हां सां, मां लिंक ॾिनो आहे उहो ज़रूरु विज़िट कजो। ऐं हिकिड़ो मां ॿियो लिंक ॾियां थो डिक्शनरी जो, यू डिक्शनरी नालो आहे हुन ऐप जो। तव्हां उहो ज़रूरु डाउनलोड करे छॾिजो ऐं जेका हिन में वर्ड लिखियल आहिनि न उहो हुन ते ज़रूरु सर्च कजो। हुन जा मीनिंग्स तव्हांजे साम्हूं अची वेंदा त उन सां तव्हांजी हेल्प थींदी को शइ प्रॉपर सम्झण में। असां तव्हां लाइ हिते वेठा आहियूं तव्हांखे गाइड करणु, बट असां बि इहो उमेद था कयूं त तव्हां ज़रूरु महिनत कंदो कुझु सिखण लाइ। आई होप तव्हांखे अॼु जी हर शइ क्लियर हूंदी। अगरि कुझु बि शइ क्लियर न हुजे, को बि कंफ्यूजन हुजे, तव्हां कमेंट में पुछी सघो था। असां ज़रूरु रिप्लाई ॾींदासीं तव्हांखे ऐं गाइड कंदासीं। पोइ अॼु जो लेक्चर थियो ख़तमु। मिलूं था नेक्स्ट वीडियो में। अल्लाह हाफ़िज़।